नेपाल भाषाया प्यंगः थां मध्येया छम्ह मास्टर जगत सुन्दर मल्लया 149गु बुदिं हंगु दु। आइतबाः येँया दल्लुइ च्वंगु जगत सुन्दर ब्वनेकुथि मल्ल प्रधानाङ्ग प्रतिष्ठानया ग्वाहालिं ज्याझ्वः यानाः मास्टर जगत सुन्दर मल्लया बुदिं हंगु खः। ज्याझ्वलय् ब्वनेकुथिया ब्वनामितय्त मास्टर जगत सुन्दर मल्लं च्वयादीगु दय्कातःगु सफुती दुथ्याःगु बाखं ब्वने धेंधेंबल्लाः कासा याःगु खः। थथे बाखं ब्वने कासाय् मनू व माकः बाखं ब्वनाः आयुष्का शाही न्हापा लाःगु खःसा गुफा व फाय्क ध्वं बाखं ब्वनाः रविना श्रेष्ठ ल्यू व फय् व सुर्द्यः बाखं ब्वनाः फिदा खातुन लिया ल्यू लाःगु खः। वय्कःपिं स्वम्हेसित ज्याझ्वःया मूपाहां राजेश शाक्यं सिरपाः लःल्हानादीगु खः। जुन रूपं चाहिँ बाखं न्यंकल, एकदमै बाखं, एकदमै थुगु न्ह्यःने वयाः स्पष्ट रूपं न्यंकल, एकदमै बांलाक। नापं चाहिँ जुन रूपं गीतकार चाहिँ दय्कल, धात्थें वय्कःपिनिगु क्रिएटिभिटी एकदमै एकदमै बांलाः। नापं चाहिँ झीसं मतबें झीगु माःगु, झी संस्कार संस्कृति जुल। न्हूदँया झीगु मण्डपया झीगु जीवनया छगू पद्धति खः। झीसं संसारय् गनं मरु चलन झीके दुसा झीसं थःगु शरीर नं छगू चाहिँ व्यवस्था याइ। अथे थुगु हे ज्याझ्वलय् नेपाल संवत् 1143 क्यंगु लसताय् ब्वनामितय्गु दथुइ मन्दः दय्केगु धेंधेंबल्लाः व ग्रिटिङ कार्ड दय्केगु धेंधेंबल्लाः ज्या जूगु खः। ज्याझ्वलय् प्राध्यापक डाक्टर चुन्दा बज्राचार्य, जगत सुन्दर ब्वनेकुथिया प्रधान अध्यापक सुनिता मानन्धर, हिकिबा जापानया मुख्य सचिव सातोशी चियानो लगायतया व्यक्तित्वतय्गु ब्वति दुगु खः। मास्टर जगत सुन्दर मल्लं मस्तय्त मांभासं आखः स्यन धाःसा याकनं थुइके फइ धकाः अभियान न्ह्याकादीगु खः।